नवी मुंबई रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार युट्यूब चॅनल करा उसरली खुर्द येथील भोईर यांच्या जागेवर इमारत विकसित करण्यासाठी एका बांधकाम व्यावसायिकाला जमीन दिल्यानंतर तब्बल सात वर्ष संबंधित बांधकाम व्यावसायिकाने कोणत्याही प्रकारचे बांधकाम केले नाही त्यामुळे बळलेराम भोईर यांनी या विकसनाचे काम आसरा एंटरप्रायजेस मार्फत आयाज मर्चंट यांना दिले मात्र वारंवार पैसे घेऊन इमारतीचे काम ऐंशी ते नव्वद टक्के पूर्ण झाल्यानंतर बिल्डर हा इतर धर्मीय असून त्याला इथून काढायचे आहे बाकीचे काम आम्ही पूर्ण करणार आहोत असे सदनिका बुकिंग केलेल्या ग्राहकांना सांगून कामात अडथळा आणण्याचा प्रकार जागा मालक करत असल्याचा आरोप मर्चंट यांनी केला आहे या प्रकारात बांधकाम व्यावसायिक अयाज मर्चंट यांनी बुकिंग धारकांना त्यांचे घर बुकिंग रद्द केलेल्यांना त्यांचे पैसे परत देण्याची इच्छा व्यक्त केली आहे मात्र जागा मालक हा सदर इमारत स्वतःच्या ताब्यात घेण्याच्या बेतात सदनिकाधारकांच्या पैशांची राख रांगोळी करून त्यांच्या स्वप्नातलं घर एक स्वप्नच असल्यासारखी परिस्थिती निर्माण करत आहे याबाबत अयाज मर्चंट यांनी कायदेशीर मार्ग अवलंबला का असला तरी प्रशासनाचे सहकार्य त्यांना मिळत नसल्याची कबुली त्यांनी पत्रकारांसमोर व्यक्त केली यावेळी काही सदनिकाधारकांनी देखील आपल्या घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी बांधकाम व्यावसायिकाला सहकार्य करण्याचे आवाहन यावेळी केले आहे उपस्थित आहात आपण अनेक बुकिंग करणारे सदनिका धारक इथे उपस्थित आहेत काय प्रकरण आहे काय आपला नाव परिचय सांगून सध्याची परिस्थिती काय आहे आणि कुठल्या विषयावर आपण याशी संबंधित ही पाहणी आहेत सांगा नमस्कार मैं अय्याज मर्चंट असरा बिल्डर अँड डेव्हलपर्स का बिल्डर इधर का सर या पे मेरे साथ में कुछ कस्टमर्स भी दो हजार बीस मे मेने प्रॉपर्टी रेट डेव्हलप केले था उस पर शेतकड़ी ने मुझे खाली नोटराइज एग्रीमेंट करके दिया था और वो पहले वाले बिल्डर के पार्टनर लोग ने करके दिया हुआ था 2020 से लेके 2025 हो गया मैं उनको बोल बोल के थक गया मेरे नाम पे डेवलपमेंट एग्रीमेंट करो क्योंकि मैं रजिस्ट्रेशन तो कर सकता हूँ मगर लोन अमाउंट मेरे पास नहीं आ सकता है क्योंकि जब तक डेवलपमेंट एग्रीमेंट है नहीं तो मैं कस्टमर्स लोगों के लिए फाइट कर रहा हूँ मैंने कोर्ट में भी केस किया हूँ इसके लिए डेवलपमेंट एग्रीमेंट कैंसिल करने के लिए दो में जैसे ही मैंने 2023 में फेब के महीने में केस किया था तो 2023 के दिसंबर में जनवरी में सॉरी 2024 के जनवरी में शेतकारी और मेरा बहुत बड़ा झगड़ा हुआ साइड के ऊपर मेरे ऊपर छुरी लगाया गया मेरे को मारा मारी किया गया मुझे डायरेक्ट धमकी दिया गया था कि दो करोड़ रुपए दो उसके बाद जाओ तो भी मैं सेटलमेंट के लिए इनके पास बैठा हुआ था इतने दिनों से कि मैं सेटल करना चाहता हूँ क्योंकि मैं गरीब कस्टमर्स को देना चाहता हूँ मगर यहाँ का माहौल देख के मुझे यही लगता है कि कस्टमर्स भी और शेतकारी मिलकर चाह रहे कि बिल्डिंग लेडिकेशन के अंदर चले जावे कर मैं ये नहीं चाह रहा हूँ कि बिल्डिंग लेटिकेशन के अंदर जावे मैं ये चाह रहा हूँ कस्टमर्स को मैं जल्द से जल्द फ्लैट दे दूँ और जो कैंसिलेशन कस्टमर्स है मैं उनको उनके पेमेंट रिटर्न कर दूँ मगर यहाँ का माहौल तो यही लग रहा है कि इन लोग सारे कस्टमर्स कुछ कस्टमर्स और शेतकर्मी मिलकर यही चाह रहे कि बिल्डिंग लेटिकेशन के अंदर चले जावे के साथ अभी की आप ये सब दे सकते हैं सर मैं तो यही चाहता हूं क्या जल्द से जल्द कोर्ट से इसका फैसला आवे मैं कोर्ट के फैसले के लिए इंतजार कर रहा हूं क्या कोर्ट का फैसला हूँ तो मैं बिल्डिंग लोगों को कस्टमर्स को मैं पोजीशन दे दूं और कैंसिलेशन वाले को मैं अमाउंट दे दूं क्योंकि कुछ कस्टमर्स ऐसे हैं मैं आपको दिखा सकता हूँ जी बुले बहुत कुछ कस्टमर्स ऐसे है जिनका जो है हम लोग ने कैंसिलेशन लेटर साठ कस्टमर्सों का हम ने बनाया था हमारे लेटर हेड के ऊपर जो कस्टमर कैंसिल किया था इसपे हम लोग ने क्लियरली लिखा हुआ था ये भोसले करके है रीति साहब भोसले करके उनके साफ हम लोग ने लिखा हुआ था कि आठ से दस महीने में हम लोग इनको पेमेंट रिटर्न करेंगे इन्होंने खुशी खुशी उसपे जो है कैंसिलेशन पे साइन किया था मगर आज वही कस्टमर हर एक कस्टमर को भड़का है इसके अंदर જૂને બિલ્ડર કે ભી કસ્ટમર્સ લોગે વો લોગ ભી બોલ રહે હે કે હમારા હમારા જો હે हमको ફ્લેટ દો મેં કાસે दूसर જબ તક મેરે નામ પે ડેવલપમેન્ટ એગ્રીમેન્ટ નહી હોતા ચેક કરે મુજે ડેવલપમેન્ટ એગ્રીમેન્ટ કરકે નહી દેગા જબ તક બિલ્ડ અપ કે કસ્ટમર્સ કો પેમેન્ટ ભી आना બાકી હે યે કુછ કસ્ટમર્સ હે જિનકા રજિસ્ટ્રેશન હો ચુકા હે યહા પે આતે હે તો ઉનકો ચેક કરે દુસરા હી કુછ બોલતા હે ભલે હા અપને જો કામ ગ્રામ પંચાયત પરમિશન હે और ये जो है पहले वाले बिल्डर लोग ने ग्राम पंचायत से परमिशन लिया हुआ था वही बेसिस के ऊपर मैंने जो बिल्डिंग यहाँ पे खड़ा किया क्योंकि जब मैंने बिल्डिंग लिया था उसके एक महीने के बाद ही लॉकडाउन लग गया था उसके बावजूद लॉकडाउन में भी मैंने इतना बड़ा बिल्डिंग पे खड़ा किया आपने ये सुना है आपने हमेशा हर आपकी बात अब रखते हुए यही कहा है कि आप ये डेवलपमेंट पूरा करना चाहते हैं एक विकासक के तौर के ऊपर आप किस तरह से डिमांड करना चाहोगे किस चीज उलझनों में आप फंसे और आप क्या विश्वास दिलाना चाहते हो सर मैं एक कस्टमर्स लोग को एक ही विश्वास दिलाना चाहता हूँ कि तो मैं कस्टमर्स को फ्लैट दूंगा वो लोग मेरे पास आए डायरेक्ट वो लोग मुझे कॉल करें एक तो शेतकारी और कस्टमर्स लोग ने मिलकर मेरा ऑफिस भी बंद किया इसके लिए मेरे पास कोई ऑफिस नहीं है बैठने के लिए मगर तो भी कस्टमर्स अगर मुझे कॉल करेंगे मैं उनसे बात करूंगा मिलूंगा उनका जो भी प्रॉब्लम है समझ के मैं क्लियर आउट करूंगा क्योंकि खाली कस्टमर्स नहीं चलिए बिल्डिंग के अंदर अभी तक बारह से तेरह करोड़ रुपया लग चुका है आप लोगों के सामने बिल्डिंग है ये लोग हर एक कस्टमर को भड़का रहे एक बैनर इधर पीछे लगा हुआ है आप लोग उसकी भी जरा फोटो निकाल लीजिए वो बैनर के ऊपर ये दिखा रहे कि अब ये ये फ्लैट रजिस्टर है मैं आपको प्रूफ कर सकता हूँ कि फ्लैट रजिस्टर हुए ही नहीं है इन लोग कस्टमर को भड़का रहे जैसा 308 नंबर का फ्लैट है वो रजिस्ट्रेशन नहीं हुआ है चार नंबर का फ्लैट है वो रजिस्ट्रेशन नहीं हुआ है मेरे पास पूरा प्रूफ है सर्च रिपोर्ट है तो कस्टमर लोग भेकाओं में नहीं जाए कस्टमर लोग जरा मुझे भी आगे पूछे कि क्या प्रॉब्लम है करके मीटिंग कर रहे साइड के ऊपर ठीक है इन लोग मेरी बदनामी कर रहे हैं मैं को कुछ नहीं मैं यही चाह रहा हूं कस्टमर को मिल जाए इसके लिए आज तक तो मैं रुखा पड़ा मैं खाली कोर्ट के आदेश के लिए रुकाऊँ कोर्ट जल्द से जल्द इसका फैसला दे और मैं मैटर को क्लोज करूँ फटाफट अच्छा जमीन के कुल मुख्यार्पण पत्र आपको मिला है पूरे पूरे लाइफ के लिए ये पूरे अच्छा एक तरीके से आप जमीन के किसान भी हो गए और बिल्डर भी हो गए सर फिर भी क्या तकलीफ उसका लिए? मुझे कोई लालच नहीं है मैं शेतकारी ने पूरे 20 घुंटे का पावर दे के रखा हुआ है पूरे जगह का पावर मेरे पास है मगर मुझे उस चीज का कोई लालच नहीं है शेतकारी का हिस्सा शेतकारी ही वो लेतकारी का ही फ्लैट है मैंने शेतकारी का फ्लैट बेचा नहीं हूँ मैंने मेरे शहर का जो फ्लैट मेरे और शेतकारी के बीच में जो बातचीत हुई थी खाली भाई से बातों में उस पर ही मैंने बेचा मगर ऑन पेपर के रिकॉर्ड के हिसाब से पूरे 20 घंटे का पावर मेरे पास है मैं चाहता तो उसके भी फ्लैट में बेच के रजिस्ट्रेशन कर सकता था मगर इतनी लालच नहीं है हमको हम नहीं मैं बेचता नहीं रहा वो अपना फ्लैट रखे मेरे को मेरा फ्लैट दे और और एक एक बात है सर ये भी सुनने में आया कि वो लोग दूसरे कोई बिल्डर ला रहे उनको इनको ये तकलीफ है कि मैं एक मुस्लिम हूँ करके इन लोग ने मेरे कस्टमर्स को भी बोला है क्या बोले मुसलमान है हम लोग उसको देंगे नहीं अगर उनको मेरे से कोई दिक्कत है तो पूरा लिस्टिंग मैं उनको देता हूँ मेरे इन्वेस्टरों का मेरे छह सात इन्वेस्टर है जिसके अंदर परेश भरत का नाम है हेमंत भगत है सुरेश पाटिल है मयूर है विश्वास भगत है ऐसे बहुत सारे इन्वेस्टर्स हैं जिन्होंने मुझे अमाउंट दिया हुआ है इसके अंदर पदमाघर बोनकर है इन लोगों का नाम मैं लिखा दूंगा क्या भाई ये इन लोगों को पैसा दे दे कस्टमर को उनका फ्लैट दे दे मैं एनओसी देके मैं हट जाता हूँ एक अगर, आम इंसान के लिए आप घर बनाना चाहते हैं कानूनी तौर के ऊपर आपको क्या सहूलियत और क्या अड़चन आई है आप पुलिस प्रशासन और न्याय से क्या मांग करना चाहते हैं सर कानूनी हिसाब से मुझे पेपर में मेन डेवलपमेंट एग्रीमेंट ही मेरे नाम पे करके दिया नहीं इन लोगों ने डेवलपमेंट एग्रीमेंट पावर तो इन लोगों ने मुझे दे दिया मगर डेवलपमेंट एग्रीमेंट के बाद ही मुझे लोन का पैसा आएगा उससे पहला तो आएगा नहीं उसके बावजूद मैंने कस्टमरों के पास से इतना बड़ा मैंने अमाउंट लेके मैंने बिल्डिंग खड़ा किया इन्वेस्टरों के पास से और मेन सीन जो कस्टमर कैंसिल होने वाले थे सर 2020 से दिसंबर के के बाद जैसी, जैसी पावर मिला है हर छह महीने में झगड़ा करके बिल्डिंग का काम बंद कर देने का हर तीन महीने चार महीने के लिए बिल्डिंग का काम बंद करेंगे तो कस्टमर तो कैंसिल होंगे गई आप पर जानलेवा हमला भी किया गया था इस सर, दो बार हो चुका है सर दोनों शेतकारी के ऊपर दोनों बार एफ है एक बार खंडनी का केस भी है उनके ऊपर और एक बार जो है तीन सौ और तीन लगा हुआ है उनके ऊपर नमस्कार मी राकेश गमरे ह्या बिल्डिंगमध्ये माझा चारशे चारमध्ये फ्लॅट आहे दो दोन वर्ष झालेत तो रखडलेला आहे बिल्डर आमचं काम करायला इथे रेडी आहे पण शेतकरी त्यांना काम करून देत नाही आहे म्हणून हा दोन वर्ष फ्लॅट आमचा रखडलेला आहे तर आम्हाला एवढी विनंती आहे की आमचा फ्लॅट जो आहे आम्हाला लवकरात लवकर प पोजिशन मिळावी हीच आमची विनंती आहे आणि आम आमच्या बिल्डरला पट लवकरात लवकर इथे काम करण्यास संधी मिळावी म्हणजे तो आमचे फ्लॅट आम्हाला रेडी करून लवकरच देईल बिल्डर तुमचं बिल्डिंग बांधत नाही असं तुम्ही आता बोललात त्याचं नेमकं बेस्ट काय बिल्डर बांधत नाही अॅक्च्युली बिल्डर बांधत नाहीये कारण शेतकरी आणि बिल्डरमध्ये काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालेली आहे किंवा जागे <coughs> जागे जमिनीवरून काहीतरी इश्यू झाले आहेत त्यामुळे तिथे काम करायला त्यांना बंदी केलेली आहे बिल्डरांना तुमचं बिल्डरशी काय कॉन्टॅक्ट झाला तुम्हाला बिल्डरने काय सांगितलं किंवा शेतकऱ्यांनी तुम्हाला काय सांगितलं शेतकऱ्यांनी आम्हाला हेच सांगितलेलं आहे की ते मॉमेटन आहेत म्हणून तुम्ही त्यांच्याकडे जाऊ नका तुम्ही आमच्या साईडला या आम्ही सगळं व्यवस्थित करून देऊ म्हणून नमस्कार माझं नाव माया देवडे मी दोन हजार एकवीसला बुकिंग केलेले आहे अडीच लाख रुपये पेमेंट केलेलं आहे पण त्यानंतर हे है ह्यांचं असं मॅटर चालू झालं त्यामुळे आम्ही पण गोंधळात पडलो की आता नेमकं करायचं काय पैसे तर भरलेले आहेत ह्यांचा जातीचा इशू की मुस्लिम बिल्डर आहे वगैरे असं भरपूर काय काय आणि हे शेतकरी भडकवतात आहे जर आमचं तर रजिस्ट्रेशन पण नाही आहे ह्यांचं तरी रजिस्ट्रेशन आहे तर आम्ही कुणावर भरोसा ठेवायचा म्हणून आम्ही आता बिल्डरला का सपोर्ट करतो कारण तो बिचारा आम्हाला सांगतोय की आम्ही तुम्हाला जे काय तुमचं आहे ते तुम्हाला देऊ म्हणून मग आता विश्वास कोणावर ठेवणार आम्ही बिल्डरवर ठेवणार म्हणून आम्ही त्यांना म्हटलो तेन, ठीक आहे जे काय असेल प्रेसवाले असो कोडे असं आम्ही त्यांच्यासमोर उभं राहायला तयार आहोत तर आम आमचं एवढंच म्हणणं आहे की ज्यांनी ज्यांनी बुकिंग केलेलं के आहे तर त्यांचं बुकिंग मिळू द्या एवढंच नाव विनंती जय महाराष्ट्र नमस्कार मी मनीषा केसरे मी ह्या बिल्डिंगमध्ये पाठीमाचे बुकिंग केलेलं आहे दोन हजार एकवीसमध्ये माझं साडेतीन लाख रुपये देऊन झालेला आहे बिल्डरांच्यावर माझा विश्वास आहे आणि बिल्डरनी मला प्रॉमिस केलं आहे की मी तुमचा तुम्हाला न्याय देईल वगैरे मग माझी इच्छा अशी आहे की जे शेतकरी आणि त्यांच्या ऑफिसला टाळे लावलेत आणि जे दुसरे बुकिंगवाले त्यांना भडकावायला लागले ते बंद करावं हो, आणि ऑफिस त्यांचं चालू करावं म्हणजे आम्हाला लवकरात लवकर आमचं फ्लॅट मिळेल फ्लॅट बोल आ, नमस्कार माझं नाव आकाश जाधव आहे माझा चौथ्या माळ्यावरती फ्लॅट आहे आमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे पण आता काही कारणास्तव असतो बिल्डरांचं आणि शेतकऱ्यांची भांडणं चालू आहे त्यामुळे आम्हाला साईटवर यायला मनाही करतात जेव्हा आम्ही साईटवर येतो तेव्हा शेतकरी आम्हाला भडकत की बिल्डर मुसलमान आहे तुम्ही त्याच्या भडकत तुम्ही त्याच्यासोबत जाऊ नका तुम्ही आमच्याकडे या आम्ही तुम्हाला न्याय देऊ पण माझं हेच म्हणणं आहे सगळ्यांसाठी सगळे जेवढे ग्राहक आहेत जेवढेने इथं रूम घेतलेला आहे त्यांना एकच विश्वास आहे किंवा तुम्ही बिल्डरकडे रूम घेता तुम्ही बिल्डरच्या बिल्डरच्या साईडने या तुम्ही शेतकऱ्याकडे न जाता बिल्डरला सपोर्ट करा जेणेकरून आपल्याला जे रूम आहे ते बिल्डर देणार आहे शेतकरी नाही इतकंच म्हणणार ओके